भेणो, थाने जन्माष्टमी गी कथा सुणाऊं, तो थे सुणियो। तो केसर नानी तो गाम गेड़ा है, तो बांगी जगह सुणाऊं, थे बांगे चैनल पर थे जरूर सुणियो। और मैं कथा सुणाऊं, बांगे नाम पर सुणियो थे, क्योंकि बे गाम गेड़ा है, जरूर कथा सुणी आ जन्माष्टमी गी। तो लियो शुरू करूं भेणो। तो विष्णु भगवान वे बोलिया के भी भगवान कृष्ण भगवान को के जन्म के होसी के मैं जन्म लेस्यूं के बठे ही जागे लेस्यूं के देवकी के जन्म लेस्यूं। तो बने आपके ओ चालियो कंस महाराज और भेन को देवकी को ब्याह हो गयो। वासुदेव कंस की कह्या हूँ रियो तो ब्याह होयो, देवकी को ब्याह हो गयो वासुदेव सागे। और कंस महाराज छोड़ण जावे, छोड़ण जावे तो रस्ता में बींगे कासवाणी होई के कंस, हे कंस, तू घणो ही तकड़ो है, घणो ही तू दरजी है, पण होयो केवे तेरे ही देवकी के तेरी भेन के जो पुत्र आठवां पुत्र होसी बा तेरी मौत है के। तो वो आपका अच्छी तरिया राजी खुशी छोड़ण गयो, एक ही भेन लाडली, तो छोड़ण गयो तो बना आपका आगे बीने मन में पाप जाग्यो के इंगो पुत्र मन मारसी तो मैं इने ही मार दूं। तो वो आपके लेके तलवार काढ़ के भेन ने मार लाग्यो, तो बिंगो पति आपके वासुदेव हाथ जोड़ लिया, कंस मार लाग्यो। के भी देखो कंस महाराज, थे इन देवकी ने छोड़ो, मेरी पत्नी है अब मैं इंगो साथी हूँ सदा को लिए। थे इने छोड़ो, जका मेरा भी पुत्र होसी, कोई भी औलाद होसी, मैं थाने सौंपूंगा, मैं थारे घरे मन ले चालो बठे, पर मैं बठे थाने सौंप द्यांगा, पर मेरी कोई औलाद होवे थाने कोई कोनी मार सके, पर मैं देवकी ने जीवता रहण दियो, माने जीवता रहण दियो, ई लोक पर है तो मैं जीवता रहस्यां, दोनों जना साथी रहस्यां। अब मैं थारा हाथ जोड़ूं, मेरी विनती सुन लियो। तो कंस मान गयो और ले गयो, ले जागे आपके गांव में मथुरा में ले जागे कारोबार में छोड़ दिया। तो बठे बांगे एक चौकीदार छोड़ दियो, बांगे पेड़ियां लगा दी दोनों जियां के, पेड़ियां लगा दी। तो बिंगे तो देवकी के तो भाई 9वें महीने वो बेटो होयो तो उन ताई बन जला दियो, जलायो जना आपके बन तो कंस तो ले गयो, ले जागे बन तो आपके मार दियो, मार दियो जन फिर आपके हो गयो, कई दिन हो गया करता करता रहता रहता बन संभालिया हुआ जाइया हुआ, कई दिन भी उठ ना जाए, पेड़ियां बांधी, बांग बापड़ा हाथ पगे न हो गया भी आपणी के दुर्गति हुई, देखो तो किन्ने कासवाणी आई। तो बा भगवान ने सिमरती देवकी, हे सांवरा, मैं के बुरो करियो तेरो, के नी, देखो थे, के नी के तू है तो कठी मेरो जन्म ले ले। तो मैं अब यही सोचती, हरदम ही देवकी कहती के हे भगवान, बा कठी भी करती नी, जब कोई कहतो भी तू के मांगे, भगवान की पूजा करती करती जन बा कहती के मेरे कृष्ण जिसो बेटो हुए, के मेरे कान्हा जिसो बेटो हुए, भगवान तेरे जिसो बेटो हुए मेरे। तो बा यां सिंवरती हरदम ही, यां सिंवरती जो भगवान आपके कदी सिंवरिया कदी तो आवे ही है। बिंगे छह बेटा हो गया, छह हो गया जन बिंगे आपके छह बेटा ने बन मार दिया, सात हो गया, बन तो लिजा लिजा के मार दिया। आठवां बेटो होयो तो बिंगी भगवान प्रकट होई तो होता ही बोलियो विष्णु भगवान, बिंगे बेटो होयो और होता ही विष्णु भगवान आपको रूप ले लियो, छोटो सो रूप हो कृष्ण को वो ले लियो। के देवकी तू रो मा, जमाई ना रो तू, तू आंसू पोंछ बता। वो कृष्ण भगवान कहते कुण हो? मैं हूँ विष्णु भगवान, तेरे जन्म लियो कृष्ण के रूप में, कान्हा के रूप में तेरो पेट उतार लियो। अब मैं तनक पेड़ियां झड़गी और बता के मने वासुदेव ले जाओ का थे आप पिताश्री के ले जागे और पार करो थे नदी, और नदी पार कर गे मने छोड़ियो के गोकुल में थे के वृंदावन में के। तो वसु बठे है के यशोदा माता नंदराय बठे छोड़ियो, मौसी है बिंगी बठे छोड़ियो, बे मने पालसी, बांगे भेन है बा लियो के। अर अठे छोड़ियो, और इतनी देर थाने आपी किवाड़ी खुली मिल जाएगी। तो बांगा आपके बाने तो नींद आ गई, अर सारा ने, अर आपके बे रखवाली करता बाने तो, अर बा गए जको पेड़ियां खुल गई, वासुदेव घाल टोकरी के मार ले गयो, ले गयो तो चाले तो आगे नदी के माखर जावे तो नदी आपके ऊंची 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 जावे तो वो पूठो कोन चाले, चाले चाले करता करता कहनो तो वा नटखोर तो होई, तो बन नीचे पग लगायो जी, पग लागते पानी पानी गए। बा गंगा मैया कहे भी मेरे ही कृष्ण भगवान है, जे इंगे पग लाग जाए तो मेरो पगां मैं छू दूं गंगा मैया, तो बिंगो पग छूण करे तो मेरे ही कल्याण हो जाए, मेरे में कितनी दुनिया नहावे तो मेरी पाप उतरे दुनिया को, तो मैं भगवान के जे पग छूं। तो वो बापड़ो डरे में डूब गयो, वो एन डूबण लाग्यो तो नीता कृष्ण भगवान लात मारी जको बिंगे गंगा मैया आपका दूर दूर होगी, राह दे दियो, राह दे दियो जन वो तो उठ गयो, ले जाके के बा यशोदा माता सुती, छोटी छोरी बापड़ी के सुती पड़ी, सारा नींद आ रही। तो कृष्ण जी ने तो सागे सुना दियो, और सुना के आपके भी छोरी ने चक्कर आ गयो। तो बियां के बियां ही बा नदी आमते ही, हे नदी माता गंगा मैया, मन जिसे पहला पार कराई तभी पार कराओ, मेरो टेम हो जाएगो। तो पार करा दियो, ल्या के बा छोरी दे दी। छोरी दी तो वो तो कृष्ण तो भाई छोटो तो कहीं नटखट रो, छोटो मोटो, और वो तो आपके बठे नटखट आपकी लीला रचावे अच्छी तरिया, अच्छी तरिया रहण लाग्यो। और बांगे लाड कोडो भी मेरे तो कानो आ गयो छोटो सो, बा नाम रख लियो गोपिका और सारी जनी। वो ले आयो तो वो कंस तो पतो लाग्यो के देवकी के कोई पुत्र पुत्र होयो है। पुत्र होयो जणा आयो के ल्या बेन, तो आपके देव तो बणिया देख्यो कोनी, भी पुत्र है पुत्री, ल्यागे प्लेट के दे दियो, भी ले दियो। तो दियो और देवते ही बो कंस ले गया हाथ में, ऊंचो चुक्यो तो बा बिजली बण गई आपके, बा ऊंची उठ गई। तो बा कोई देवी देवता ही, पूरी देवी का तकड़ी ही आपके। तो बा तकड़ी तो आपके ले गए, बणिया कह्यो के आ नी के, ए दुश्मन तन्ने के ठा के, मैं तो मोटी देवी ही, तेरे हाथ को लागण दियो, तैं मेरे हाथ लगायो जो मैं बिजली बण गई के। अब जे तेरे अंश को कोई भी होनी शेष बिजली बणेगी, जके ने मैं छोड़ूं कोनी के, मेरे हाथ लगसी बीने मैं मारस्यूं के, तेरे अंश को मैं कीने छोड़ूं कोनी। तो बा जद बिजली चमके तो आपां कंस हो, वो कंस के अंश को जो भी है, कोई मर्द है, कोई जनानी है, कोई टाबर है, कोई भी है, तो बीं पर ही पड़ सके बिजली, जद आपां ने डर लागे भी, वो तो कंस को अंश है के। कंसी है, बर्तन है, कोई भी हो, तो आपां बीने दूर करां, जद करां, तो बा बिजली बींकी दुश्मन बण गई। तो बण कह्यो, तेरी मौत जलम गयो के, अर बो गोकुल में वृंदावन में जा के तू तेरो करीजे तो कर ले के, अर मैं तो कान्हो तो बठे जलम गयो, तेरी मौत निश्चित है के। कीं करे जो कर लियो। बो जाके देवकी ने वासुदेव ने आछी तरियां कूटा मारो करगे आ गयो, भी तैं मेरे सागे धोखो कर्यो। तो बांगे पेड़िया बंधड़ी के भाई म्हे तो किने ही कोनी गया, बो कियां पूग्यो कियां नी, तो बीने कोई समझ में कोनी आई। तो बाने आपके बापड़ा ने आगे रुखवाळा ने बाने मारे, बो तो राजा तकड़ो कंस, बींगो के, बीने तो हंकार हो। तो करता करता बो आ गयो। तो बठे आपके कई दिन हो गया जणा बीने कंस ने आई कभी याद आ गई के बो बठे रह्यो है, कियां ही करूं, कुकर भेजूं। तो पूतना नाम की एक राक्षसनी तकड़ी, इतनी तकड़ी राक्षसनी, बा पूरी तकड़ी, तो बीने भेजी के तू जा कोई बणगे रूप धारगे तो बीने मारगे आ के। अर जे बो जाग गयो, मोटो हो गयो तो बो मने मार देसी के। तो बो जावे राक्षसनी आपके नदी पार करे तो बींगे इतनी शक्ति तो बा फूंक मारे तो आग ही आग हो जाए, तो नदी के पानी तो ऊपर नहीं हो गयो। अर बा तो पार करके उठ गई, आगे गई जण ढूंढती फिरे। तो बो कान्हो तो लीला रचावतो फिरे, कदी किने कदी किने, कदी माखण चुरावतो। तो हर गोपियां बींगे सागे खेलण आवती, हर बींगा साथी खेलण आवता, खेलण आवता जण बण सोच्यो, मैं ही गोपी बण गयो, ए इतनी खेलण लाग रही है, जरूर कान्हो अठे ही है के बो, अर ओ ही है कृष्ण के। तो जागे र आपके कान्हा कान्हा करता फिरे, बीने ले जाए तो आपके बंसरी बजा तो बा ई आपके गोपिका बण गई। तो बे और नाचे नी, ज्यूं ज्यूं ही बा नाचे, बा तो तकड़ी राक्षसनी, बा तो सोणी नाचे, सोणो रूप धार लियो। सोणी नाचे करता करता बे सारी बांगे घरे गई तो बा ई घरे उठ गई। जागे सारा कणी कोनी पछाणे भी नई गोपिका आई है, बढ़िया है, देख कितनी सोणी है, बढ़िया लाड प्यार हूं रहे, कितनी हंसे बोले, कितनी नाच नाचे। करता करता बण जागे कह्यो के अण तो कह के करे, देखो तो बीने कान्हा ने ठा पड़ गयो कृष्ण ने भगवान ने, भी ओ जरूर आई है कोई, अर बठूं भेज्यो है, बीने तो ध्यान है। बा जागे गोदी लियो और लेते ही बण तो तकड़ो आपके कह मैं दूध पिला दियो और मैं यां कर दियो, और बण तो तकड़ो तकड़ो आपके चूंटियां भर दिया और बटका बोड़ दिया। पकड़्यो जणा बा तो बाहर जागे पगों ठोकर मारी, छोटो तो होई यार, छोटे टाबर को लात मारे, छोटे बच्चे को के ठा लागे लात मारी है के मारी। तो बाहर जागे सारे गाम के बाहरले पासे बन में जा पड़ी। तो गाम सारो कट्ठो हो गयो, बीने ढूंढता फिरे, कान्हो, कान्हो लेगी, कान्हो लेगी, कान्हा खातर। तो बो गाम सारो बीं पर ही रचे रहतो, बींगे ही लाड प्यार करता कान्हो। तो जावे तो नागे आपके बींगी लात हूं आपके बा तो असली रूप आ गई। अर बो कान्हो बींगे ऊपर खेले तो बींगी मौत हो गई। तो बा कहे, अरे भाई मेरी तो कल्याण हो गयो, भगवान मेरो के ठा कियां मैं करती फिरे ही, कितनी दुनिया ने मारे ही कितो होयो। तो कह मेरो भलो हो गयो तो मेरी जूणी कट गई के मेरी आछी जूणी मिल गई के। तो कणी कह्यो के कृष्ण भगवान के औरत ने कोन मार सके, मार दी। तो बा कोई राक्षसनी ही, बा कोई और ही, कोई औरत के कोई जुल्म में कोनी। तो बींगे कारण बींगे हाथों बींगो कल्याण हो गयो। तो भगवान के हाथों हो जाए तो बी तो कितो कहे तो आगे आगे तो 84 जूणी कट गया बींगे तो आछी जूणी मिल गई बीने तो। यां गयो तो बीने कंस ने पतो लाग्यो के भी पूतना तो मर गई, तेरो कोई कोनी। तो कंस आपके जागे बण तो और हलचल मचाई, हलचल मचाई, कई दिन हो गया करता करता और वो तो उठ गयो के भाई कान्हो बच गयो। सोधा करती फिरे भी मेरो कान्हो, कई दिन हो गया के मैं जाऊं के। अब माँ के म्हे जिस्यां बठे जिस्यां मथुरा में, के ना कोन जाणो, सुदामो के कोन जाणो, सब रोवे दुनिया के ना ना माँ मैं आ जाऊंगा, मने जाण दे के। मैं तेरो ही बेटो हूँ, तेरे कन जरूर आस्यूं के। करता करता आछी तरियां रोवे जनता, कुतरी करगे करगे बीने हाथी घोड़ा सब सारी जनता गई। तो कान्हो छोटो सो सोणो सो धजगे मुरली बजार गयो। तो आगे जावे तो बा गंगा मैया तो तैयार खड़ी, तो बा तो यां उडीके भी कद आवे और कद बींगा पग छूं और कद भगवान के मने कोई मेरो हुवे। तो मेरी दुनिया मेली मेली दुनिया नावे है, तो मेरो ही कहे मेली दुनिया ना शुद्ध होके जावे के, तो मेरो ही पाप, मेरे पर पाप कोन चढ़े के। बा पग छू के राह दे दियो, आ गया। आगे फिरे तो एक बापड़ी कुबड़ी होयड़ी फिरे, तो बींगो कोई पाप इसो ही करेड़ो। तो बा इतनी सोहनी सुंदर, तो बिन सारा बीं कन टाबर टीकर सै डरावे, कुबड़ी लुगाई, कुबड़ी लुगाई, इयां करता फिरे। तो बा अपनी बन जागे के, बा के, बाई के मैं ही पग छूं, सारा कोई माला घाले, कोई जावे, तो देखे तो बाई के पग छुए जो है, जन बिंगे आंसू पड़िया बीं पर, जके सुंदरी कितनी सोहनी है तू के, अर तू के इतनी फिर रोवे क्यामी है के? के मैं कठा हूँ सुंदरी, मेरे तो देख लोग मने कन्ने ही कोनी आण दे, मेरे दर्शन ही कोनी करे, मैं ओलो काढी फिरूँ के मैं इयां हूँ जन के। ना, ना, के बण हाथ फेरियो और हाथ फेरते ही बा तो सीधी होगी, इतनी सोहनी औरत थी, बिंगे कोई सराप हो, तिंगे बजाऊं बा हो री तो बा सही होगी। सही होगी जन कृष्ण भगवान सारा देखण लाग्या, जयकारो कृष्ण भगवान का लागण लाग्या बठे कंस के मथुरा गाम में। तो कंस ने पतो लाग्यो के तेरे कानो वो आ गयो भाई, तेरो भाणजो आ गयो, तेरो दुश्मन के। तो वो कदे कीं भेजे मारण भी, कदे हाथी भेजे, हाथियां के सागे जावे तो भाई हाथी आपके ले गए, माला आपके पड़ी। तो जागेर के बी कंस ने मारे तो हाथियां जागेर बा चक गई माला और बी कान्हा के गल में घाल दिया, बीने मारे कोनी। मारे कोनी तो बे कहे के भी वो के इशू है जो कंस के। लास्ट में कंस कियो मैं आप ही मारस्यूं, मने देवो के। तो वो इने बिने फिरे तो देवकी रोवे के भी मेरो कृष्ण आ गयो, देवकी ने ध्यान भी मेरो आ गयो लालो, पर इनी तो मौत है, ठीक है, पर मेरो लाला ने कोई मार ना दे। रोवे बिंगी पेड़ियां कुण खोले? तो बण जागे कंस ने आपके छोटी सी बंसी हूँ, छोटी सी ढाल हूँ, ले गेर कंस के ऊपर पग रख्यो और बिंगा कर दिया। तो बिंगो कल्याण हो गयो कंस को। फिर गयो माँ बापां कने, कर गए बिने जाके सब दुनिया जितनी बण कंट्रोल कर राखी, जितनी अंदर कर राखी, बाने सारा ने आजाद कर दिया। वो गांव बांगो मथुरा गांव है, बांगो आजाद हो गयो और जागेर माँ बाप ने आपके पेड़ियां खोल दी। तो कानो ज्यूं ज्यूं जावे, ज्यूं ज्यूं आपी गेट खुले, आपी गेट खुले और आपी पेड़ियां झड़गी। तो देवकी रोवे, वो वसुदेव रोवे के मेरो बेटो, के माँ नहीं के, तैं इयां क्यों, मेरे भगवान जिसो मने ओ ही बेटो चाहिए, भगवान इसो बेटो चाहिए के मने के, और मने की कोनी चाहिए। तू छोटी तकां पूजा करी, ब्याह तकां पूजा करी, तो तू यही मांगती के मेरे जन्म लेवे इसो बेटो है, तो ले आज मैं तेरे बेटो इसो ही आ गयो। के बेटा, और मेरा बेटा निशान कण मारी, क्यों मारी? के माँ, आई तने बतास्यूं, छवां बेटा ने, छवां बेटा मारी बा छोरी, तो बा देवी ही एक, देवी के हाथ लगायो, कंस हो, हाथ लगायो तो बा बिजली बन गई इंगे हाथों। अर मैं इंगो कल्याण कर दियो। छह हाथ बे देवता, हाथ बे आपके देवता में, आपके ब्रह्मा विष्णु ने वो बहुत पूजा करतो, बांकी सेवा करता है। छह बेटा तेरा करता तो एक दिन टाबर टाबर था, बूढ़ो कर दियो, बिन सतायो जन बणिया कियो, के थे मने तो सतायो नी, अब जाओ, थाने कहे थे कोई रख सके, कोई सोई देवते हाथ में, बिंगे हाथों थे मरस्यो के जाओ, थाने बठे जन्म देसी के। तो इंगे हाथों आंगी मौत लिखेड़ी के। तो जद थाने बण श्राप दियो के देवता के, बण ब्रह्मा विष्णु श्राप दियो, जन ए आया, एक अठी राक्षस के घरे कनी आया, अठूं फिरता फिरता आगे तेरे घरे जन्म लियो, जद तेरे घरे जन्म लियो, इंगे बास में जन्म लियो, इंगे गांव में, कंस के गांव में लियो, तो राक्षस हो, राक्षस के हाथ आंगी मौत हुई, जद आंगी लिखेड़ी श्राप हो, जद गया बे। और तेरा बेटा दिखा दियो के बेटा मेरे और की कोनी चाहिए, मेरा छहूं बेटा मने दिखा दे। तो देखे तो बे देवता बन गया। अरे यूं देखो थे कर बे देवता के रूप में दिखे, बैकुंठा में बास में बैठा तो बाने दिखे। तो देवकी हाथ जोड़े तो हे महाराज कृष्ण भगवान, हे कान्हा, सबने जिसो देवकी माता ने सबने ठूठ्यो, जिसो बांगो कल्याण करियो, सबको करियो। तो राम राम भेणो, राम राम। आ कथा जरूर सुनियो, जन्माष्टमी की कान्हे की है, बहुत ही पुण्य है, बहुत ही अच्छा। क्यों व्रत रहे तो राख लियो, क्यों ना रहे तो नहा के शुद्ध होगे, आपका छूता कपड़ा पहर के जरूर जरूर कथा सुनियो और कान्हा ने नवाइयो और भजन कहियो। शाम ने 12 बजे रात की कान्हा ने नुआओ, दूसरा ही कोनी, चरणामृत पूरो बनाओ, पंचामृत दही और बियो नुआइयो पहला। नुआ के फेर बीने क्यों जन्मता ही टाबर ने आपां नुआवां, फेर आछा पानी नुआ के सूंधा कपड़ा परा के सोहना अच्छी तरिया फेर बीने झूलो जरूर झुलाइयो। फेर रोटी ना खाइयो, फल खा लियो, दिन के ही थे रोटी खाइयो, भोजन करो तो व्रत खोलो तो दिन के खोलियो। तो राम राम भेणो, मेरो ही चैनल है बिमला वर्मा, तो बीं पर थे आ कथा सुनियो तो थाने आ कथा जरूर मिलेगी। और थे प्रेम हूँ सुनियो और सीखियो जरूर भेणो, पूरी सुनियो, आधी ना सुनियो। और तो राम राम भेणो, राम राम।